भत्ते मरी गेलै किया? अरे गंगा जी में गेलै किया? गंगा जी में तुरंत जेतो बाप, हम्मा नहीं जेबो। प्रणाम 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 भैया। प्रणाम करे छे हैं, कथी हल्ला करे ले? भैया तो हम आब हम भैंस तैंस नहीं चलेबो। तो भैंस चरावे वाला छले रे, तो जब पढ़े लिखे ले रे। पढ़े गेलिए अब काखना भैंस खोली गेलो लिए, भैंस अब नहीं चलेबो। नहीं चलेबो, सबका खोली के भगा दे। तो हमरा बारे में कुछ सोचे छो? हेलो ब्रजेश जी, इसमें जरा ट्रेनिंग दीजिए। हेलो तो हमरा बारे में कुछ नहीं सोची रहलो छो। आ तेरी सोचलियो ने दे इतना बड़ा होला के दे दे। ए इतना बड़ा होलिए देखो आबा, देखो भैया। अच्छा सोचे छियो, सुन तो हल्ला बात गुला नहीं करबै, हम तोरा विषय में सोचे छियो, ठीक छो? अभी तुरंत सोचे छियो। सोचो चुपचाप, हमरा दिमागो में जरा सा शांति। हां सोचो बढ़िया सा। मैं निकला गड्डी लेके। की कहले? मैं निकला बस मिट्टी से। नहीं बोल बात तो सोचो भैया। हमारे सारो कहलेंगे सोचो, सोची का तो निकला ढुका के निकले। नहीं अब नहीं बोल बात तो सोचो। हम नहीं सोचो। सोचो नहीं। हाँ हाँ सोची ले लियो। की हो? तोरा हमरा पर चढ़े जाए और खुशी से। अच्छा नहीं सुन, सोची ले लियो। की? चार सुअर खरीदी दे छियो, आज चराओ सुअर, आ एतवारो एतवारो ओकरा काटिए आ सब ने खेते, बादे नाम उठिए, बादे बादे। हमर डोम छी क्या सुअर चलेबा? हां अरे इनकम में सब सोचे छे रे। नहीं आरू कुछ सोचो भैया। देखो हां हां सोची लियो। हां सोची लियो। एक ठो ठेला पगले रह गिबे। हां सोचलियो। अच्छा ठीक छो, एक ठो ठेला खरीदी दे छियो, दक्षिण जइए नरवा लादी गइए न गोछिया में बेची दिए, पैसा हो जतो। हम ठेला चलावे भैया, तोरा इज्जत कहां जेतो? सब बेइज्जत हो करी दिए। नहीं भैया आरू सोचो। अच्छा तो हम नहीं सोचबो, अब तो ही बताओ के की कहै छै। देखो भैया इने सुनो, एक बात कहै छी। हां दू बात कही। हम तोरो के बाप भाई भाई पीछू को नहीं बोल भाई, आई मूड खराब करी देना तो खैरपुर वाला छोड़ा से। हाँ बोल। देखो भैया तो हमरा बारे में सोचो। अरे बोल की सोचलियो। देखो भैया हमरा जवानी चढ़ी रहलो छे। तो होना होना कदी चढ़े छे कि उतरे छे रे सारो होना होना कदी लकवा मारे को गिरा। नहीं नहीं अभी मारे वाला छे। अच्छा बोल भैया। हां तो जब my पेटो से अइलो इतना टार छलो त my पेटो से अइलो कटी टार छलो त की करैलो? अरे my पेटो से लिए कखनी लिए हमरा छै ख्याल की करैलो छोटो टार छलो त? ओ बोले है देखो प्रश्न भाईजी, घुड़कै छलिए घुड़कै छलिए घुड़कै छलो। हां आरू तंटा आरू ओकरा से बड़ा होलो त की करैलो? बड़ो होलिए त पढ़ै लिखै जालिए। पढ़ै ला? हां पढ़ै ले गेलो? हां हां गेलिए। आरू भैया। हां यहां के दाबे जी ओ पकड़ा गेलो मारबो ए देखन जे धुरी स्त्री पीटी वो सारो। आरू ओकरा से तंटा आरू बड़ा होलो त की करैलो? सरिंगम ठेकी गेलिए ओकरा से बड़ो होलिए बियाह कलिए। आरू की करिए बियाह? हां बा भैया हम बियाह करबे। तब बियाह करबे रे। वहाँ त हम सोचे छली कि इतना बड़ा जवान होले भाई हमरो, आब सोचे छी बियाह करबे। एक काम कर होना न के हेरे हेरे कोई ने लड़की दे तोरे सारो नहीं त। हां अभी कोरोना वाला वैक्सीन लेना छियो। वैक्सीन जल्दी तो मर भाई जिना सुन एक काम कर ठीक है छो खैरपुर और मुखिया अजय बाबू छो सुनले। ओकरा बरतवारी ले जबो, अशोक बाबू छो मेला मालिक ओकरा ले जबो, बढ़िया लड़की तोरा कराई देबो ठीक छो। हां फालतू खर्चा करे चक्रोम छो के फालतू? अजय बाबू के मुखिया के ले जबो, मेला मालिक अशोक बाबू के ले जबो। हां ये सब जैथो। हां बरतवारी जैथो ठीक, रसगुल्ला हप हप दपथो। हां और बरतवार कइनो लड़की के तो ठीक छो ठीक छो। मतलब हमरा आंख नहीं छे। एगो कने हमरा आँखि कोरंटी छे। ओत्ता खर्चा की करबो भैया अपने दुनू चलो बरतवारी। अरे सारो मां जेबै के जे है लड़का के छोड़ के बे भाई तो टपकी जेबै तो मारे जुतान खिले बरा। वहां जानते तहन की लड़को आइलो। नहीं नहीं तो हमरा बेइज्जत करी देबै। नहीं भैया बोला लगा। या तों जेबै। एक काम कर सुन हम अब आखिरी बताए दे चौक जे जे कहबो वह करिए वहां। ओ करबै महा। हमरा ओ तोरे करबै। ये न करबै और धरबै करे जाय। इना सुन महा जइहे हम बता दे छी। हां सुन बोलो लिखबो। महा जइहे। महा जइहे। लड़की ये तो। लड़की ये तो। तो देखिए। तो देखिए। और कुछ नहीं बोलिए। और तो कुछ नहीं बोलिए। हम हाँ और लड़की है तो कैसे खड़ा रहे कैसे है ना डिसिप्लिन से। ओ लड़की है तो कैसे खड़ा रहे कैसे है बा। हां अरे सारो हे रे रे अरे सारो है का साल कत जो सारो लेते नए का साल रे होता नहीं देखियो सुन। हां बजरंगबली बेटा बनी गेलो सारो मगाल नहीं भुलैया। अच्छा इने सुन कोन गांव जमे कोन गांव में चल पर लिए चल चलो न बजे। हां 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 मिल्की धोबनिया मिल्की तो हां न बता न बचा न बता। हां हां चल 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 हल्ला नहीं करबो रास्ता में। नहीं हल्ला करबो चल। इने सुनीला बोली और सुनीला याद आबि गेला। बोल लड़की जे वहां देखबो एकदम 16 सालर खिच्चा। आय हो बाबू देखो भाईजी एकरो ख्वाब कचे लड़की देखियो 16 साल और अगर 16 साल और कुछ ना बोलबे हे हो भाईजी तोरा कर 16 साल और छो। अच्छा नहीं मिल तो 16 साल और दू ठो 8-8 साल और कराई देबो दू गो। हां सारो है श्री के भाई त मारे लगबो नहीं ले देबो तोरा। चल चलो चल चुपचाप। अरे इने सुनो बोली अगर दहेजोर बात बोलो तिलक ले लो माही जो आज फसरी लगा के मरी जो माही तिलक नहीं लेबे तो बारात तोरो कैसे ले जबो रे। कोई जरूरी नहीं छै बारात ले जाना। एक काम करबो एक ठो पुरानो ठेला करबो। हां ओकरा पर चढ़ाई लेबो तोरा। हां और धकल लेबो गंगा जी मुंटाई दे एबे विश्वकर्मा बाबा फसाई दे सारो कैना ले जबे। हाल छे चल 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 झूठ बोले कौआ काटे झूठ बोले बाबा काटे यो हल्ला नहीं करेला। चल कजरा रे तेरे कारे गारे उठा के देबो बजड़ा रे बजड़ा रे। अरे सारो अरे अपने नी दुआरी के बोले चाची सिकंदर जी जरा बेस को मिला के मारेंगे। अरे सारो तोरा ही ना ना कह हाँ पर ओना ना कदी कर दे रे। अरे अपने नी के बोले चाची हमरो दुआरी पर। सुन सुन आवाज समझे दे के को लड़का को लड़की को आप ही के लिए किया। हां रे वह नगोछिया धोबिनिया लड़की आवाज से किया। अरे के को अपना आवो नहीं। अरे यहाँ कोई मर्द नहीं घरम जी। अरे हम मर्द एलो छे अपना काम छे आई नहीं। आवन हम दोनों मर्द छे आवन काम करी दो। अरे तो नहीं बोल रे। अच्छा आबै छी। आइए खड़ा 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 हो खड़ा रो रे। आइए आइए के छे अपने जी? अरे सारो ऊ ऊ करी सारो वो शरमाई गिरा। अरे हिंदा खालो रे। एने सुन ए जी सुनिए जी अपने नी कहाँ आइले छी? देखिए। हम आइलो छी अपने कन बरतवारी। बरतवारी? हाँ। ई बरतवारी रे अपने जानकारी के देले छी? हाँ देना छले गरीब ठाकुर ने कहलकै कि ई लड़की छे ए यहाँ नवादा में तो वहीं ओ अपने कोई खबर देले छी? जी हाँ। कने हमरा आइलो लियो दासू कहिला। हाँ हमरा जमा एक लड़का छे। लड़का अपने जमा छो? हाँ दासू रो बेटा छे कैलाश दीवाना। हाँ हाँ। अच्छा आप कनी समझी के लिए मैं अपने नी कोई बरतवारी कोई नहीं की? हाँ बरतवारी ले छी। सुनिए जी देखा जाए 7 नंबर पीठी में हो पाया तोड़ भाई गिरा। अरे सारो डोजर। सुनिए जी अपने नी हिनो कने करे छी? देखिए हम बरतवारी ले अपना जमा लड़की छे। हाँ हमरा पास एक छोटी बहन छे। हाँ। एकेटा बचले छे। हाँ एकेटा दू ठो। तो छै छै कथि करे? हाँ घुड़कै छे चुप रहो। हाँ बोलिए। अपने नी बरतवारी अइले छी? हाँ। पहले हम कुर्सी के व्यवस्था करी छी, पहले अपने नी बैठिए तब कोई बात विचार करबे। अच्छा ठीक छै। ठीक छै हम कुर्सी लाबै छी। कुर्सी लाइए। चाय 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 व्यवस्था। चाय पीना पीबै गरम चाय तोरा सारो गंगा जी में हेलैबो। कुर्सी कुर्सी आबै छै कुर्सी बैठिए। हाँ लिए बैठिए। हाँ बैठे।